आबि गेला रे। सर जी, तोरा रतनियो धरले छौ, तोरा झलका नहीं छुन कखनी से आबि के बैठलो छी। तोरा कए बेर बतेने छियो कि मास्टर से केना बात करल जाइ छै? केना बात करल जाइ छै? ननू, मास्टर के साथ में इज्जत के साथ बात करल जाइ छै। केना करल जाइ छै? इज्जत के साथ। आगे से बोलबी त इज्जत के साथ बोलबी। ठीक छै सर जी। ठीक नहीं छै, फेरू से बोल के देखा हमरा। सर जी, तोरा इज्जत के साथ और रतनियो छौ। मच्छी बा सर जी। बैगन मच्छी भात नहीं होइ छै बेटा, गुड मॉर्निंग होइ छै, गुड मॉर्निंग। ऊ त तो सहिए के छौ सर जी, लेकिन हमे जे खैबे वहां बोलबो। ला, मच्छी भात खेने छै छोड़ा। हाँ सर जी। एक मिनट, ए अपना कन की बनलो छै? आलू भात। आलू भात, अच्छा ठीक छै। इना सुन नु, कोन मछली बनलो छौ? बुआरी। बुआरी? एक मिनट एक मिनट, ए छोटका कोठरा ले लइयो त। हेलो। बाप रे बेटा, जोन घर तंटा ये कोठरा से कोठरा मछली भरी के ले लइहे। ई नहीं हुए पारथा। कहना कहने की सर जी, एक दिन तो घर में नहीं रहो, तोरो मैडम यही टेबल पर बैठी के मच्छी भात खा रहो, हमें मुंह ताकते रह गेली हूं, लेकिन हमरा को रत्ती नहीं देलखो। हेलो। जब हमरा नहीं देलखो, हमें तोरा कहने देबो? मच्छी भात वो खाए रे? हाँ सर जी। ए! की रे, हमरा ई बता, हमरा सब दिना तो आलू भात बना के दै छै खाय ले, आ हम्मे जोनी दिन घर में नहीं रहे छियै ओइ दिन तो घर में मच्छी बना के खाय छै। है तो नहीं बुझै छौ, ई बात झूठ छौ। अच्छा, बेसी बकर बकर नहीं। सर जी, इन्ने आबो इन्ने। ओने। हमरा ई बतबो, आ की बनलो छौ? आरे आइयो हमरा कन आलूए भात बनलो छै। वो भूल छौ तोरा सर जी, विश्वास नहीं छौ तो एक मिनट रुको, हे रे ओनिक देखा दा। देखो सर जी, आँख खोली के देखो, मच्छी भात छिको कि ना। गद्दारी, हमरा साथ गद्दारी। तहीस न कहिए कि एते एते पैसा कमबै छियै, उ पैसा जाइ छै कहाँ? हमरा साथ गद्दारी। हम कहन छियौ ने, सब झूठ बोले छौ। सब दिन हमरा आलू भात खिला खिला के अपनो घर में नुका नुका मच्छी भात खाय छै। तोरा लाज नहीं लागलो करे? हमरा हमरा आलू भात खिलेला, तो सब दिन मच्छी खेले। हम केना तोरा समझैयो ना? चुप, बिल्कुल चुप, एक दिन नहीं बोलबे। बतबो, हमरा आलू भात खिलेल के सब दिन। बेटा, तो बहुत अच्छा काम करला छै, बहुत अच्छा काम करला छै। आ एकर भांडा फूटी गेलै। ये सब दिन घर में मच्छी भात खेलके आ हमरा आलू खिलेलके। ये हमरा सब दिन आलू भात खिलेलके, अपनो कोना में बैठी के मच्छी भात खाइ छै। रुक बेटा, ले ले ई मच्छी, तो दोनों मिली खो, आ कोनो दिन हमहूँ मांगबो तो हमरो मच्छी दे देबा। हाँ। हाँ, ले खो खो, यही ठाम बैठी खो खो, ये ठाम खो, सब मच्छी खो। हेलो। जो आज तोरा सबका छुट्टी भए गेलो, जो काल पर अबो, काल अइहे। जो आ इने सुन, इने सुन, देखे मच्छी खिलेले छियो तोरा, हमरो कोनो दिन तब मच्छी खिले में आब नहीं ने कम है कि हमरा नहीं खिलबै छै मच्छी। ना। हाँ ठीक छै, जो। तो सब दिना बकलेल के बकलेले रही। आय कोन चीज बकलोल रे? आलू भात खिला खिला के एते दिन रखले कह हम बकलोल रही गेलो। कते दिनक तऽ बाद आइ मच्छी बनेले, ओहूमे तो ई छोड़बे से नीक खिला दिली। हैं? विश्वास नहीं छौ तऽ बेटा के पूछी ले। की रे, सही मच्छी बनलो रहे ना? हाँ पापा जी, बनले ले। यही एक नंबर कर लेल हवा बने छै मास्टर। चल रे। की सर जी, आरो मगबो मच्छी? तोरा तखनी, रुक। हेलो। रुक, रुक अखनी। ओला हेलो। नमस्कार भैया। तऽ केहनो लागलो हमरो नन्हा कलाकार सबके एक्टिंग और वीडियो? अगर वीडियो पसंद आयल होतो तो वीडियो के लाइक करी दियो, चैनल के सब्सक्राइब करी लियो और वीडियो के शेयर करना नहीं भूलियो। कहने रे, मच्छी भात खेले ने खूब? हाँ। हैं, तू खेले बेटा रे? एकरा तो मुर्के हिले छै। तऽ ठीक छै भैया, गर्मी बहुत छै। मिले छै ने अगला वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।